जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन सोचत हो ये पुजारिन मन कइसे पूजा पाठ करत हे, तो ये लक्ष्मी पूजा के पूजा हरे संगवारी हो, जेन म सब परिवार मिल के हमन पूजा पाठ ला करत हन। ये हरे मोर ससुर जी, जेन ह पहली पूजा करिस हेवय, ओखर पश्चात फिर बड़े चाचा जी, फिर सब लाइन से हमन ह जोड़ी जोड़ी पूजा ला पहली कर लेथन अपन घर में। बहुत ही अच्छा पल रहिथे संगवारी हो। घर म सब झन मिलथन, मिलजुल के कार्य ला करबे तो बहुत अच्छा लगथे। तो हमर बहुत लंबा परिवार हे संगवारी हो, हमन लगभग सबो मिला के बहुत बड़े फैमिली होथन। लगभग हमन 30-35 झन के एक लंबा फैमिली हरे हमर, जेन म सब मिल के एक साथ पूजा करत हन। और बहुत ही सुहावना, बहुत ही मनोरम लगथे ना। भले ही अलग-अलग इधर-उधर रहिथन, बट ये जो त्योहार हे, ओमे सब एक साथ मिलथन, त खुशी के जेन अनुभव रहिथे, वो कुछ अलग ही रहिथे संगवारी हो। और सबसे खास बात ये हरे कि मोर घर के हमन पूजा ला जोड़ी-जोड़ी एक साथ बैठ के करथन। फिर लइका बच्चा के जेन पूरा पार्टी हे, वो मन ह अपन साथ में करथे। माता पिता सब शामिल हो जाओ, ऐसे कहिथे, नहीं, हमन भी जोड़ी जोड़ी तुमन करे हो, तो सब झन लइका पिचका मिलके हमू मन साथ में करबो करके बैठ जाथे। फिर ओम जय लक्ष्मी माता, उमा रमा ब्रह्माणी, तुम ही जग माता, मैया तुम ही जग माता। दो बहिनी आए कलाकार, गरिमा दिवाकर, सोनिया दिवाकर से हमर बीच अभी गाना गाने वाला है। कौन सा गाना हो? गौरी गौरा। धागों से बांधा एहसास दिल को। का रे? का रे ह? देख सकथो संगवारी हो, बॉडी दिखा दे, बॉडी।